चलता अंकित जी ई का चलावता रहुआ ई का हवे ई का चले लागल नहीं जानत का ना बे महाराज ये तो दुगुला प्रोग्राम हो दुगोला है रहुआ का लागत दुगुला बे महाराज दुगोला ना दुगोला हम देखले नहीं खी दुगोला में हेंगा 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 करती दुगोला ह ये कुली चलता है बरा के दुगुला में अभी पुरान का जमाना दुगुला भूल जाए ये चलता आजकल यही के लोग 20,000 25,000 दे के ये करवाओ द्वार पर लोग हर द्वार पर होता केहू के आई बापा जे बनले बा ओकरा द्वार पर होता है शादी समारोह में होता है दुगोला हाँ महाराज आहू चढ़ल चढ़ल बिया देहिया पर हेंगा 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 करतिया दुगोला में ये कुल आज हो गइल बा रीति रिवाज आजकल के तो ये अश्लीलता ना हो अभी तो जानता बताई जे बनले बा द्वारवा पर माने लोग 20,000 25,000 सट्टा दे के द्वार पर बुला के तब काम करवाओ अपना बहन बेटी महतारी के दिखवावता बाप रे बाप मतलब कि दुगोला में अश्लीलता अभी का हई देखिए दिखाई तो क्या तो ए तोरा तब तक खूब बढ़िया दुगोला अंकित जी ताली बजाई सब कोई ताली बजाओ वाह देखा था नहीं वाह वाह खूब बढ़िया दुगोला चलता वाह सब कोई ताली बजाओ दर्शक लोग सब कोई ताली बजाओ खूब बढ़िया दुगोला चलता खूब बढ़िया दुगोला खूब करतिया दुगोला खूब ताली बजाओ दर्शक लोग खूब ताली बजाओ पैसा दे दे के द्वार पर बुला के तो द्वार पर तो सब कोई देखत हो गांव के बेटी बहन महतारी आजकल लोग दुगुला खोज माने ज्यादा होत नहीं है लेकिन अंकित जी एक बात सुनी जब हमने के छोटी छोटी रहनी से तो दुगुला होके तो ये गने के देह पर चढ़ के के बुझाता कि रही चलता ओकरा देह पर चढ़ गइल बिया बुझाता रही ना जात मलतिया ओकरा देही पर चढ़ के बुझाता पेड़ के खा जाई ओकरा तब तो सब कोई देखत होई पूरा समाज देखता महाराज बेटी बहन महतारी सब केहू देखता अजे बेलौला होई ओकरो घरवा के त बेटी बहन महतारी देखत होई वही खातिर बोलैले ही बा वही खातिर बोलैले बा अरे बाप रे बाप मतलब कि दुगोला में अश्लीलता हो गइल अब हमने के तो गाना का सोचत रहे गाना में अश्लीलता बा जी हमनी के मतलब कि ब्यासो लोग अब अश्लीलता करी बाप रे बाप तो का सुनल जाएगी हमने के आगे आवे वाला पीढ़ी जो का सुनी तो सोच के ये जात दरत या ओकरा देही पर चढ़ के ये कुली सुनी लो बाप रे बाप तो भिखारी ठाकुर के सपना के तो चूर कर दलन संजी सिंगर हई ब्यास हई द्वार पर होता दुआ सबसे बड़ा बात बा कि द्वार पर होता इ तो कोनो भारी भरखम आदमी ने बोलौले होई मान ली पैसा वाला आदमी बोलौले पैसा वाला आदमी गरीब आदमी तो ना बोलवा के हेंगनी हई जात जरवावता देही पर चढ़वा के आ लोग ताली बजावता अंकित जी तने एक बार औरी दिखा दी देख लेनी मजा आवता नु बाप रे बाप अभी एहू से खतरनाक प्रोग्राम बा कितना दर्शक के देखावे जाई एहू से खतरनाक बा रउआ झूठो के भोजपुरी के बचाई अभियान चालू कइले बानी उससे कोनो फायदा नहीं है जब दर्शक नहीं के चाहत कि अश्लीलता खत्म हो मान ली कि जब ये प्रोग्राम होता तो ओजी के जनता अगर ओजी ऑब्जेक्शन लगेले रही तो ओसन होई माई बहन बेटी सब देखो तारी सो का समाज पर असर जाइयो से तो समाज पर तो बड़ा गलत असर जाता देखी सामने नु बा आई तो बड़ा लीला होता हुई तो मतलब कि समाज के लोग चाहता कि अपन संस्कृति अपन मान मर्यादा बदनाम होखो रोड पर आ जा जी
पैसा दे के बुला के जी। मतलब कि अपन संस्कृति अपन मान मर्यादा माटी में मिलाओ खातिर लोग पैसा खर्चा करता। बाप रे, अच्छा एगो बात बताई अंकित जी, वो घरवा के बेटी बहू पतो है देखत होई है जौन दही मरतिया का कोनी जांच हाँ जांच चलावती है, जांच चलावती है, देहिया पर चढ़ के जांच देहिया पर चढ़ के जांच चलावती है। जब ओकरा बेटी और ओकरा घर के बहन महतारी देखी त का सोचत हुई जी? खुश होइलो कि हमारा द्वार पर प्रोग्राम बनाइल बा, प्रोग्राम बनाइल बा द्वार पर होता ना। हाँ गांव में 2-4 जना से कहलो हन कि बा 50,000 के 2 गुला बहले बानी, बा केहू बाने वाला। हाँ 50,000 के बांध के जांच चलवा दले द्वार चलवा पर। देले। बाप रे बाप, मतलब कि अश्लीलता ना खत्म हुई। लागत तो नइखे, मतलब ए दशा से तो गाना फिल्म ओकरा बाद अब 82 में आ गल, मतलब कि अश्लीलता। जी। अब ब्यास लोग के का कहल जाओ, वही लोग के गरियावल जाओ का कहीं सन ना, केहू के गरियावला के जरूरत नहीं है। जब हमनिए के मन हो गइल बा अश्लील, जी, हमनिए के जब मन अश्लील हो गइल बा तो फिर मान के चली कि भोजपुरी से अश्लीलता खत्म ना होई। आ जाए लोग इन समय बाटे साथ में जी बिनती बा, बिनती बरवा लोग से कि आ जाए लोग इन, एक बार समय आ चुकल बा, जम के साथ दिल हो कि अश्लीलता दीप खत्म जौन हो। बा अश्लीलता खत्म करे के जड़ चुकल बा। जी। एकरा के बूझे मत दी लोगिन, ई दीपकवा के जड़े दी लोगिन। ई दीपकवा जड़ जाई तो आवे वाला पीढ़ी हमनी के सुधर जाई, आवे वाला जौन भविष्य बा ओमे से अश्लीलता दूर हो जाई। अंकित जीरवाल से प्रार्थना बा कि जौन दीपक हमनी के जरौला बनी सन एकरा के बुझाई लोगिन मत, ए दीपकवा के जड़े दी लोगिन। ई दीपकवा जितने जरी जी। उतने भोजपुरी से अश्लीलता खत्म होई।